बोलो गदाधर भगवान की, फल्गु मैया की, गया धाम की, अक्षय वट की, द्रौपदी सरोवर की, पंडित जी की, दाढ़ी वाले पंडे की। अच्छा, गल्लबात एह् ऐ कि इस मौके साढ़ा एह् लास्ट पिंड ऐ, एह् अक्षय वट। अक्षय वट गी माता सीता ने वरदान दित्ता हा कि जा, तू सदा हरा भरा रौह्गा। जेह्ड़े लोक तेरे ख'ल्ल अपने पितरें दे पिंड देङन, उं'दे पितरें दा फल जेह्ड़ा ओह् अक्षय होई जाग। अक्षय फल दा मतलब होंदा कि ओह् फिर पितरें अग्गें ढेर लग्गी जंदे, ओह् मुकदे ही निं ऐ। अक्षय। तो अस अक्षय वट दे ख'ल्ल इस मौके पिंड करा दे आं। और एह् पिंड जेह्ड़ा साढ़ा लास्ट पिंड ऐ अज्ज, लास्ट पिंड अस खोए दा पिंड करा दे आं सारे। खोए दा पिंड करियै ओह्दे बाद च असें अक्षय वट जेह्ड़ा ओह् पिंड छोड़ने न भगवान गदाधर दे चरणें च। और भगवान गदाधर अग्गें प्रार्थना करगे कि हे गया धाम गदाधर भगवान विष्णु, साढ़े पितरें गी अपने चरणें च बास देओ, बैकुंठ च बास देओ और साढ़े पितरें गी मुक्ति प्राप्त होवे। जेह्ड़े लोक अपने पितरें दे पिंड करन आए दे न, हे भगवान, उं'दे घरें बिच बी अन्न धन दे भंडार भरोचे दे रौह्न और बरकत होवे और कोई बी उं'दे कार्य बिच विघ्न निं आवे, उं'दे कार्य अज्ज दे बाद निर्विघ्न जेह्ड़े ओह् सफल होन। कोई बी पितर अगर क्रोध दृष्टि च है ते ओह् अज्ज दे बाद शांत होई जाए और भगवान विष्णु दे चरणें च बास करे। अक्षय वट बिच बैठे दे आं। अक्षय वट जेह्ड़ा बड़ा पवित्र तीर्थ ऐ गया धाम दा, और इत्थै राम जी ने बी पिंड कीते हे और अस बी पिंड करा दे आं। बोलो गदाधर भगवान की, अक्षय वट की।